लोग कहेला घर लौटल आसान होला, का वाकई आसान होला? जे गांव छोड़ के शहर गई ओकरा माथा पे कर्जा रहे, ओकर सपना टूटल रहे, और उस शहर में अपमान, भूख, बीमारी सब कुछ सह के जब खाली हाथ लौटेला तो का चेहरा दिखावेला? माई पूछेली बबुआ का बनल, बाबूजी चुपचाप निहारेला बेटा का कमैला। लेकिन थकल चेहरा, खाली जोहरा का जवाब दी? घर लौटल आसान होला, लेकिन नजर से नजर मिलावल, अपन सपना के टूटल बतावल, बाबू माई के भरोसा चूर होखल सुनावल, ये बहुत कठिन होला, आसान ना होला। घर तो हमेशा अपन होला, बाकी टूटल सपना लेके घर लौटल एकरा से भारी बोझ कुछ और ना होला। घर लौटल आसान ना होला, आसान ना होला।